नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक बारी परतियै अ'ऊं हाजिर आं तुं'दे सारें दे समक्ष लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा। गल्ल करां जे अज्जै दे शब्द दी, ते अज्जै दा शब्द जेह्ड़ा ऐ, ओह् थोह्ड़ा जेहा त्रिक्खा ऐ। हून त्रिक्खा बी अपने आप च गै इक डोगरी दा शब्द ऐ, जेह्दे बारै असें गल्लबात जेह्ड़ी ऐ, फिलहाल कुसै होर दिन करनी ऐ, लेकिन जे अज्जै दे शब्द दी में गल्ल करां, ते अज्जै दा शब्द बड़ा ज्यादा गैह्रा बी ऐ, गूढ़ा बी ऐ ते त्रिक्खा बी ऐ, लेकिन इस शब्द कन्नै अमूमन हर इक मनु दा जेह्ड़ा ऐ, राबता जरूर होंदा ऐ। ते इस शब्द दा इस्तेमाल जेह्ड़ा ऐ, शैह्रें च बी हून होआ करदा ऐ। क्योंकि गल्ल करां जे ग्राएं पिंडें दी, अक्सर में जिसलै बी लाइव सैशन शुरू होंदा ऐ ते में तुसेंगी गलानी होन्नी कि इन शब्दें दा इस्तेमाल अजें बी ग्राएं पिंडें च होआ करदा ऐ ते शैह्रें च थोह्ड़ा जेहा फर्क पेई गेदा। लेकिन एह् अज्जा दा शब्द ऐसा शब्द ऐ जेह्दा इस्तेमाल अक्सर शैह्रें च में बड़ी बारी सुनेआ। ते में सोचेआ की निं तुं'दे कन्नै गल्लबात करियै अज्ज इस शब्द दा विमोचन बी करचै, इस शब्द बारै ऑपरेशन बी करचै। शब्द ऐ मीसना। दिक्खो, जिस स्हाब कन्नै में जि'यां मीसना बोलेआ, मीसना बोलदे गै साढ़े जि'यां विशाल गुप्ता होर न, हर इक शब्द दा अर्थ उ'नेंगी पता होंदा ते ओह् लिखियै फटाफट दस्सी बी दिंदे न। साढ़े कन्नै सुदेश सुल्तानपुरी होर न, ओह् बी रोज कुतै ना कुतै, कुसै ना कुसै लाइव सैशन च जी शुक्रिया गलाई ओड़दे न, तुं'दा बी मता मता आभार। चैन कुमार शर्मा होर शायद गैब होई गेदे न कुतै, लेकिन अक्सर ओह् साढ़ा एह् कार्यक्रम जरूर दिखदे हे। ते ऐसे करियै होर बी बड़े सारे साढ़े दर्शक न जेह्ड़े इस कार्यक्रम गी बड़ा प्यार दिंदे हे। लेकिन हून शब्द उप्पर आचै ते जिस चाल्ली कन्नै हर शब्द दा अर्थ साढ़े जिन्ने दर्शक न उ'नेंगी पता होंदा, ते मिगी एह् पूरी उम्मीद ऐ कि इस मीसने शब्द दा अर्थ बी उ'नेंगी जरूर पता होना, क्योंकि मीसना ओह् होई गेआ जेह्ड़ा अक्सर जेह्दे मन च कुसै ना कुसै किस्म दा कोई कपट ऐ, जां फ्ही गलाई लैओ जेह्ड़ा कोश्ट करदा अनजान बनने दी, पर अनजान है निं। ते ऐसा मनु हर कुसै दी जिंदगी च कुतै ना कुतै, कुसै ना कुसै परिस्थिति च जरूर लब्भी जंदा। भामें बचपन च होऐ, भामें कम्म-काज च होऐ, भामें घर-बार होऐ, रिश्तेदारी च होऐ। ते मीसना शब्द दा इस्तेमाल जेह्ड़ा ऐ, ग्राएं पिंडें दे अलावा शैह्रें च बी अक्सर दिक्खने गी थ्होंदा, सुनने गी थ्होंदा, क्योंकि जित्थै-जित्थै तुस जागे, भांत-भांत दे लोक तुसेंगी मिलने, अच्छे लोक बी मिलने, बुरे लोक बी मिलने। ते एह् बी खुआन स्हेई ऐ, जे तुस अच्छे ते सब अच्छे, जे तुस बुरे ते तुसेंगी बाकी बी बुरे लग्गने। ते मीसना शब्द जेह्ड़ा ऐ, थोह्ड़ा जेहा त्रिक्खा तां ऐ, क्योंकि कुतै ना कुतै एह् कटु वचन थमां जुड़े दा ऐ, थोह्ड़ी जेही नकारात्मक सोच आह्ले जेह्ड़े लोक होंदे न, ओह् कदें-कदें मीसना व्यवहार करी लैंदे न। तुसें सुनेआ बी होना, गलांदे न, "बै, ओह् बड़ा मीसना ऐ" जां "ओह् बड़ी मीसनी ऐ, भला सनांदी किश बी निं, उसी सब किश पता होंदा, पर सनांदी किश बी निं।" इस चाल्ली दे खुआन बी न, ते अज्जै तक्कर इन शब्दें दा इस्तेमाल होआ करदा ऐ। ते कुतै ना कुतै, क्योंकि गल्ल करां, पैह्लें लोक गाल निं कढदे हे, पैह्लें जे लोकें इक दूए गी संबोधत बी करना ते गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै कल परतियै हाजिर होई जागी लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा। जय डुग्गर, जय मां बोली।